सूबेदार साहब इतने बीठो ही खेरदा है मुझे खान बहादुर सां मिलणो आहे। खान बहादुर सां मिलियो आहे। ठीकु आहे बे हिते मां अचां थो। बाबा साईं सूबेदार बचल ॿार तव्हांजो इंतज़ार थो करे काफ़ी टाइम खां। अकेलो आहे? अकेलो आहे बाबा साईं। पर सूबेदार खे एॾी तकड़ छो आहे? ऐं ही खातो ठाहे वठां त पोइ घुरायूंसि था। बाबा साईं ॿियो त कमदार धणी बख़्श ऐं ॻोठ जा ॿिया माण्हू बि तव्हां सां मिलण था चाहिनि। ठीकु आहे, तूं फ़िलहाल सूबेदार खे हेॾां मोकिल। ठीकु आहे बाबा साईं। मुझे गमन जी बपार थी जेके शौरी गुनाह कयूं या लाशौरी गुनाह कयूं उन्हनि जी माफ़ी अता फरमाए। मुंहिंजा मालिक माफ़ी अता फरमाए। तुंहिंजी ज़ात खां सवाइ मां न कंहिंजे अॻियां झुकियो आहियां न कॾहिं झुकंदुसि। इहो मुंहिंजो शान मुंहिंजा मालिक सदाई सलामत रखिजो। मुंहिंजे बचड़नि जी पारत थी हिननि खे पंहिंजी पनाह में रखिजो। मूंखे रुॻो इहा हिमत ॾे त मां हिननि ज़ालिमनि जा कोट कराए पंहिंजनि बचड़नि सां वञी मिलां। चिबड़ खान आउं तुंहिंजा ॿार ॻोल्हे हथु कंदुसि ऐं उन्हनि खे तुंहिंजे ज़िंदा हुजण जी ख़ुशख़बरी ॿुधाईंदुसि। मूंखे उन्हनि जी का बि ज़रूरत कान्हे। त छो चिबड़ खान तूं पंहिंजी औलाद जी ख़ैर जी ख़बर नथो रखणु चाहीं? हरगिज़ न। मूंखे तो जहिड़नि माण्हुनि ते को भरोसो न आहे। इएं न थिए जो मुंहिंजनि ॿारनि खे ॻोल्हे उन्हनि खां पुछा ॻाछा करे वञी हिननि ज़ालिम सरदारनि जे अॻियां बीहारे। मूंखे का ज़रूरत कान्हे, का ज़रूरत कान्हे। चिबड़ खान हाँ कम ज़र्फ़ ज़रूरु रहियो आहे पर अहिड़ी हरकत न कंदुसि। न तोखे ख़बर हुजे या न हुजे ही जेके मुंहिंजूं अखिड़ियूं आहिनि अखिड़ियूं छा ॿुधाए यार। पंहिंजनि बचनि खे ॾिसण जे लाइ ॾाढियूं वातियूं आहिनि ॾाढियूं वातियूं। तोखे त ख़बर आहे न ॾाढा त हिन खूनी कोट में कैद काटी जे केॾा वरह गुज़री आहिनि। हाणे त मुंहिंजे बचनि जा चेहरा मुंहिंजनि यादुनि में धुंधला थी विया आहिनि यार, धुंधला थी विया आहिनि। ॾिठे ॾींहं थिया को ॼाणा कहिड़ा पिरी कहिड़ा पिरी। वेरुन जी वस्ती वेरुन जी वस्ती। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।